या तो तोर होते बा तिल करू बार आवते बा या होते बा तिल करू होते बा हां का तू कहत रहा यह करबो ना बोलौले बनी बार तिल करू के तो पर कुछ नहीं कर सो हां बिया करबो ना अरे का बात बोल बिया ना करो हां बिया करे के उम्र नहीं भाई आपका दोहरा को चलो ठीक है बाटे यार करू के बोलौले बनी बार ठीक ना ढंग सहू से रहिए ठीक बा पानी उन पिए के व्यवस्था हम कर देले बानी ठीक बा बाबूजी खेत से आवत ना धान काट के ठीक ना तू ना गेला कटे ना हमको बाबूजी पहले ही भेज देना तिल करू ना आवत से बड़ा तोर बियाह ना हुई हां हम भैया बियाह ना करो हम ये करो ना अब का दोहरा करो पाठा हो गेल वाला बॉडी ओढ़ के बुढ़ाईबा का बुढ़ाई में जमा किया कर बता तू ए बाबूजी तिल करू बाबूजी आके ना अरे का हो बाबूजी अरे तनी पानी होने ले बजा के खाली इसलिए का बजा ए बाबूजी धान काटे का मुंह झुरा गइल बा तो घरा में दिन भर ढील हेरत रहता है संजन बटे का आपको वजन बटे दिमाग अब जान है बाबूजी कि के पानी दो दो मचा दी हां तब धान कटा किलो हां धान कटा गई हां धान कटा गई भैया को पानी पीली बस का बराबर करत नहीं पानी पीली बाबूजी अच्छा ठीक बा पिए तनी बाबू हाथ गोड़ धो के ए बाबूजी जो तिल करू है हम फोन कर दे रहा हूं सुबेरा अच्छा बोला दिल में आवे वाला बाना से रास्ता में वाला का ठीक बाटे हां ठीक बा बाबूजी तब ही से नात के देख लेम तबे खाइ का हां हां हम लोग देख ली अब खाए बैठम हो सकता का नहीं जस जस तो फिर छोड़े के पड़ी नहीं छोड़ अरे वो धीरे धीरे खाइबे करेनी हम धीरे धीरे खाइबे करी ना उसुक जे तनी ठीक से बैठे दीजिए माने ई सहूर त नहीं के पाड़ा नियर रह के घर में बाप कटिया करतानी अरे जरा करी खटा निकल रहा तू केल बड़ तू पानी के ढंग से हुर से रहे के बतोरा के तो तू एनी उलटिया मारता नहीं ये ऊपर अपन देखा दी हो तनी आजो तनी निमन से रही अब बोलम जे ठीक ना चुपचाप रहिए जोन पूछल जाई ना देखिए जोन पूछल जाई उहे जवाब दी हम मर्द तभी आई लिखा तो ना अभी तनी देहिया सोच सच को ले बाबा बाबूजी हां एक का बियाह होखत नहीं के अच्छा हां आई अपन रहन छोड़त नहीं कर अच्छा तनी अपन छे छोड़ छोड़ दे नहीं अरे बबुआ हां ढंग से रहो जल ले तो काम पे ढंग से बानी तो ये ना करे अब हो ना होई ना कई तरह बाड़े रही देख लो अमेरिका पड़ जी ना त पंगड़े रही जी बस हां तो करी है घूमी हम जाते देखे करा अरे भाई ना पटी बार के बियाह उमर तक होली गई हां तो जब यहां से ना त ढंग से रहिए 50 गो तू भइल लेकिन कोनो ही तिल करू दुआर पर ना ना एगो मिलला बड़ा सा त ई अपन एथुए देखाव बाबूजी देख लियो ए बेरी के हौ दिवा दियो देखो अरे चुप भाई हम मानी ना मंगल बाबूजी बनी बोलम यहां जही आ पांची मंगल बनी तोरा खाती ठीक ना हाँ, हाँ, हमू चढ़ब तू चढ़बे हाँ। ठीक चल बाबूजी हां बतिया लियो ठीक ठाक से सेट कर दियो कोई ना ना ठीक से हम बतिया ले है ना घबरा मत हां बाबूजी करा 60,000 मंगले बन जाना हां हां बढ़िया पाची हाँ। अरे तोय बा फोनवा में बतियो नहीं तोय बाबू ठीक बाटे बाबू हाँ। कोई बानो हां हां तो क्लियर होके के चाहिए हां ठीक है आवे तब नहीं के कहां गई अरे वन मंगली का ए सुनी सुनी ए जी जी का हो मेरे भी इतनी सुंदर खोजी है अरे खूब अरे सुंदर बुरबाक तोरा के एकदम सुंदर दुल्हनिया हम खोजले बानी हां हां मोबाइल तीन चार्ज में लगवले में फोटो ले ले बानी निमन भी है ना अरे हीरोइन भी अब बबुआ एकदम से हीरोइन है बुझाता कि जम जैसा ले भी है ना तू है का है का घबराइल बारो का घबराइल बारी में हीरोइन है हां हां पिक्चर में के ए क्या हो बाबूजी हां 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 जवाब दी ठीक है अब सुनिए। पढ़ल- सुन लो उ ढेर पढ़ ले बिया हां तोरो के पढ़ा दी हां गाड़ियों चलावे ले उ हां तब तो वो ड्राइवरी करी हम पीछे तू बैठा रही बाबू तो तू घूम लिया ना ए बाबूजी चुप चुप आओ ये करू आओ पड़े आओ तो लो ए बाबूजी अच्छा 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 ए सोनी चौधरिया ले आवा बाबूजी बोल लगे अच्छा जियो बचे जियो बाबू जियो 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 बैठी बबुआ बैठा बैठी बैठी अरे आप बैठी बैठी रुक बैठी चौधरिया ले आओ तनी अरे उठी तनी उठी चली जी चौधर के काम नहीं ना ना अरे बैठ जा रुकी यार ले दे तनी आती बाबू तनी बिछा दा तनी इज्जत कर जाला इतना के अरे चौधर कारवा घर ही पानी जा हो घर अब हो बुद्धि करुआ दोनों भाई एकदम बुझाला कि
तू चल सर ठीक से हो बेचैन मत हो कर, ठीक ना? चैन से बैठो। बाबूजी धा दी लोटा, दी हने लोटा। बैठ जा बैठ जा मार के बैठी पानी पिए के लिए दी हने लोटा दी। लो बाबूजी लोटा दे दी बैठी जा, बैठी जा जा। जल्दी पानी पी ले सर समाचार ठीक बा ना? हां ठीक बैठो, बाटे बैठो, अभी तो धान काट के आवत तनी ए बाबूजी, हाँ। तनी संभार ले, देख ले, बतिया ले। हम बढ़िया खड़ा से का बनी? बैठ आप बाबू पहले काम नहीं के, ठीक ना? पहले अभी काम नहीं के, जब बोलाइम जा तब हाँ, आपको काम बता। चल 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 तब बोली जा तब और कुल बढ़िया बा बानी भेंट हो बाबूजी से बैठ जाते हैं प्लस्ती वाली बाबूजी और कुल समाचार ठीक बा ना? हां ठीक बाटे कटिया लागल बा कुल धान बटिया लागल बा 16 बीघा धान है उजल लागल बा यानी कि काट के आवत नहीं अभी उजल से समझ में आवत ना सोरहिया में एगो अपन बा हमने हां सोरहिया में एगो अपन बा। अपन बा बाबूजी लागत है कि पूरा धान वाला बाना सा अनाज वाला कष्टकार बड़ियार बाना सा। हां और कुल सब ठीक है आई पानी पी आई ले। पानी पी ले पानी हां ये तंजे तब तो अपने अपने घर से खा के आइबे करेला। आज पानी सब है हमके सेवा कर जरूर ना बा ठीक बात हमनी के खाओ के चलनी है जा। नहीं आप लोग पानी पी जा ठीक ठीक बा ली रवो ली पी। ना ठीक बा पी जा पहले अरे पहले हित ना पहले ताती ही पी ना ये ला अरे ली ना ली ना, ना, हित पी। रात ली पहले पी जा ली एगो ली है बाबूजी ले भाई तंजे ना ला बाबूजी ली एगो रवो ली। ठीक तो बा ठीक और कुल सर समाचार बताई अपन घर द्वार कुल समाचार तो खूब बढ़िया बा धान खूब बढ़िया लागल बा धान लागल बा बाजरा लागल बा हने रोहर बाटे अपन दाल और खाती कुल धान भइल बा ना बाबूजी। लइका बा लइकवा जीरो हाल कलकत्ता अच्छा कलकत्ता रहेला? हां ओकर लकड़ी का फैक्ट्री का कंपनी बा हां लकड़ी के हां लकड़ी कंपनी की बात है सर पैसा वाला बांस है ना? हां हमनी के जान तो विश्वास नहीं बा लेकिन तो बड़ा बढ़िया पार्टी लगा। तन लइको देख ली जा तनी बबुआ के बुलाई तनी। बाबूजी कहाँ गई ना हो ए बबुआ वो हेने आवो हेने आवो ए तू कहाँ चल गेले हो तब यार आ बैठो अरे आवो है पुलाई बना लो हिट नाक पुल बैठल बना लो कम से कम तो आराम से लो। ये बबुआ है ना? हाँ ये बबुआ हाँ देख लीजिए करोड़ से कमी नहीं है ना कुछ देख लीजिए। मतलब अरे पानी नहीं का ठीक बा। मैंने चैन से एकदम देख लीजिए तो लइका बा त बुझा त दिनहा आज तक ले बियाह ना करे दिनहा लागत। नहीं अरे हमनी के कहने जाके मतलब कुल तौर तैयारी मतलब कॉलेज सब ओके हो जाई तो कोनो चीज के लड़की है तो हमनी के घर में दुख तकलीफ ना होई ये देखा तनी खातिर कि 30 35 40 साल अरे, के लइका हो। अरे, भैया सुनिया। पियला से भैया बाबूजी खाइए। ना जब बाजारे जानी तब 1 किलो काजू 1 किलो किशमिश छोहाड़ा सब लिया के रखले आ उठी सूती दू मुठा खा लन सब कुछ में तो शरीर के तैयार बा ये बाबू पहले पेला से भैया पियो से तैयार बा कंपनी में कहता माने कि कंपनी में रहेला लइका बा हां लकड़ी के दुकान बा बेचेला हां से दुकान ला पूछे के बोला के भेजवा दी हो गइल हमनी के ए बच्चा हटा देतन हां भैया अरे बाबूजी दादा तनी कि अपन काम कइला के अगर काम ना करावे नहीं ऐसे ना दहिया वैसन बाटे सब काम। हमरे के देखे देखतन जे कैसन हमनी के घर में जे भी आई उ राज करी कुछ के कमी नहीं की और हमार हेतना बबुआ का नाम होता हमार हां हमार गणेश गुप्ता ना बा हां का कहता है मैंने झुक जा गणेश गुप्ता गणेश कोनो बात नहीं के और पढ़ल पंचायत ओलल हवा बबुआ हां हां कॉले पढ़ल हवा 01 बाबूजी 01 कहता 10 पास आई 01 कहता 10 पास है ना? ठीक है बा ठीक है बा कौन बात है लड़का 10 पासे बा आ मैं 16 में कहता कि मैं अपने है 16 हां में मैं एजा से मैं आ कुल खेत बाड़ी देखावा मैं अपने बा। मैं अपने है आज सही बात बा बाबूजी हंसुआ लेके अइल हम कतही गइल रहल हैं हां तो ठीक है बा और कुल कलकत्ता में फैक्ट्री बोतले बा हां लकड़ी वाला तो तो लड़का पसंद बा ना लड़का तो ठीक बा जी लेकिन तनी जान दी आज कमी बता दे मम्मी तो ये बात तनी मरी देख ए रुकिया हां या ना का जवाब यही जू दे देब जा ठीक ना हां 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 बाबूजी ठीक ना ये तब का कोनो तू नहीं के कि घरे जाके बताए तो एजू बताए ना, बैठी बैठी नीचे बैठी कोई बात नहीं ना, है क्लियर हां क्लियर हो जाए के चाहिए बाबूजी तने और ये नहीं घुसू के आई हां ठीक ना अब ऐसा करी कि
लइकवा तो बतैबे कहनी कि कलकत्ता फैक्ट्री में रहेला लकड़ी का फैक्ट्री है। दुकान बा लकड़ी के कारखाना भी बाबूजी दुकान काहे कहत रह दुकान मानो चाहे कारखाना उहे भइल हाँ कारखाना बा त ठीक बा आ खेती बाड़ी बटले बा सोरैया में एगो आपन बा। कुछ मांग मंगोवल बा लइकवा के अरे हाँ जी लइकवा अपाची मांगता। हाँ लइकवा खांची मांगता ना ना अपाची फटफटिया अच्छा फटफटिया मांगता हाँ। हम कहें कि खांची मांगता ई बतलाई ई काहे बार बार लइकवा उठ बात बता बतावा तन की गाड़ी चाहिए गाड़ी चाहिए हाँ बैठ गाड़ी बबुआ बढ़ जा। लड़किया पढ़ल लिखल बिया अच्छा बिया ना हो एमे उमे कुल कइले बिए अच्छा हां अंगूठी दे दे ना। ऐसन बात तो अब ठीके बात खाली एगो गाड़िए न चाहे कि औरियो कुछ चाही अरे अरे अंगूठियो मंगले बा। अंगूठिया तो मान ला दियाइए जाई आ भाई औरी कोनो दिक्कत नहीं खे आ नाच बाजा बात उनके लेके बढ़िया आई हाँ ठीक हाँ ना? हाँ खूब फर्स्ट क्लास के नाची आई हाँ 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 अरे हमनी का कमलावा का नाच अपना लेके जिला आवली। में बूढ़ऊ कुरे जी के नाच रहल कमलावा का नाच कमलावा का कमलाओ के चाहे कुरेजी वाला कॉलेज हाँ। बुढ़ऊ कुरेजी वाला बूढ़ऊ कुरे जी वाला हाँ बढ़िया रही और जब में सोखा जी रहत रहला हाँ सोखा जी हाँ। हाँ ओमे ठीक ठीक बाड़ी सन हाँ हां वही ना चल। अरे ओमा नैनवा बिया मुस्कानवा बिया रीनवा बिया डीनवा बिया बाड़ी सकू मस्त चली नाचे ठीक बा तो हमनी के तो कोनो बात नहीं के ठीक बानी जा हाँ। अब ऐसा करी कि तनी खेतवा उतवा देख लेती जा हमनियो के खेतवा का देखे भाई देखे आई पूरा तम जहां ले आंख जाता ना सोरैया में एगो आपन बा हाँ हाँ लोगो ता हाँ ना यही जैसा पूरा पता आई है देखी पूरा पलाटे है मैं पूरा अपन है। पलाट है आलू मैं अपने पलट बा आलू रो पाला रोहर बोल बा ऊख बोल बा हाँ उखियो बा जाना बोवाला चनो बोला उखियो बा बिहा त महिया होया मी हाँ हो अरे कोनो चीज का कमी नहीं है हो चली जी हमनी के तैयार बनी जा तैयार बन सब ना कामन करी रिश्ता पाका समझी ना हाँ, हाँ, लइका रिश्ता पसंद बा ना एकदम पसंद बा हमनी के लइका कोनो बात नहीं हां जो मत ए जल्दी ले आओ विदाई करे के बा जल्दी ले आओ बहनिया जल्दी निकला जल्दी आओ लेके आओ जल्दी जल्दी चल चला बाबू हाँ अरे बबुआ तू कहाँ रो तर अरे कहत हमारे बाबूजी ने कॉलम बताओ बाबूजी का हो बाबूजी का खियाई कहत ला कि मोर हमार हम खेत हमारे ह हां कॉलम टीका कॉलम बाबूजी हां कि 16 बीघा में 16 बोझा काटे नी हाँ। तो एक बोझा अपन होला कहत नहीं कि कारखाना बा कलकत्ता में तो कौन गलती कहनी है हाँ आ बड़ा स्टेशन पर दतुअन बेचनी लकड़ी के कारखाना ठीक है तो कहला रहनी है तो दतुअन बेचे तर तो लकड़ी के कारखाना काहे कि दतुअन बेचे वाले तो वह भैया लकड़ी के ना कारखाना ले ले दादा चल जा ले जा तो जौन होखे के तौन होइए गई अब जा चलो लेके जा भैला भजन हमनी के तो जनबे ना कहनी है जा चलो जा तेरे नसीब में हुए नसीब में रहल जा अब का कर चल भैया हम राइटर गणेश परदेसी सब भोजपुरिया समाज के गोड़ छू के प्रणाम करतनी आ ई वीडियो में एक चीज हम आप लोगन के आँख खोले खातिर देखौनी है कि लड़की के शादी करे से पहले बहुत बार सोचे के पड़ेला आ सोच समझ के रौरा सब शादी करम जा ऐसा मत होके कि आपन लड़की के रिश्ता जन बाटे पैसा दे के सब चीज़ दे के जन बाटे भिखारी के यहाँ पहुँच जाए के पड़े है ना
तो छानबीन के लड़किन के शादी करम जा देखनी है ना कि कितना धोखाधड़ी से जौन बटे शादी भइली है कि लड़का जौन बटे कलकत्ता में जौन बटे लकड़ी के कारखाना बनते कि लेकिन लड़का जौन बटे रेलवे स्टेशन पे जौन बटे दतुअन बेचेला देखबे कहीं एने जौन बटे बाबूजी कहलन कि जौन बटे सोरहिया में जौन बटे एगो हमार है, लेकिन समझ ना पहले है कि जौन बटे 16 बीघा हमार है, ई समझ के जौन बटे रिश्ता इजा कैल हन, लेकिन सोरहिया में तो एगो रहा उ तो बनिहार निकलन ना कि 16 बोझा काटलन तो 1 बोझा उनके मिलेला, तो ये तरह के जौन बटे धोखाधड़ी से